अब्बा खोल अखियों दरेड से दियान बदी जो वसा में न कर का गुमान चवण ते बियन जे वेसाकियां मकिज कसम सां करियां थी या ॻाल्हि मंझ असांखे त दिल में सचो इश्क हाणे ज़ोक जाती बची बिरहबा हयाल लिया का मुला था तॾहिं लगम नित ना तो जाबर जॾहिं हयाल लिया का मुला था तॾहिं लगम नी ना तो जाबर जॾहिं पिटियो पी परा था चाके दिए अबा साल काबू असांजे थिए कुर्ब जे कुटल जो पवे को कदर डिगी जे डुकण का आए बेखबर कसे इश्क चाबाक जे बारी अणी वञन हूंद विसरी कसियाऊं खणी सरफ ना उन्हीअ जा पड़ी जे ॾिसे वरी कीन तूं ई खाने खां खिसे विझी इल्म सारो जेको गम थिए वॾो को फतह में बवे ख़म थिए अजायो हसर जा विझी डाव थो अबा ख़ौफ़ इन जो मूंखे नाहे को जिते ॾींहुं थींदो क़यामत मची उते तूं न किज का सफ़ायत अची मुंहिंजो इश्क मूं से हुजे साल गॾु पाणी पाक थींदो त सरदार सॾ अबा इश्क ॾाढो न दुनिया न दीन रुगी रात कारी थियो केर पाए जेत तजलो ॾिसे ॾींहं जो फिरे वठ तूं पासो सॼे नीअ जो करे इश्क उस्ताद पढ़ई इल्म के रसाणो जुराबर हदा इल्म के जे ऐं दीन बागी बुरी बेहया किथां कार सिकीअं अंधी तूं इहा ॿुधाए ॿियनि खे नसीहत करे उबी को इंते कदम तूं धरे अहिड़े इश्क तोखे खणी क्यों कुंवार अंधी ऐब इन खां न थिए शर्म सां छॾे राज पंहिंजो कबीलो कुड़ाम पई पुट तई जे छॾे लज शरम विञाई वॾनि जा ॿई जग जहान ॻोल्हाड़े
गंडे सां लॻे थी निसां कना कुख डाई जी तूं पैदा थियल हुजे ज़ाल हर का गुंडी मां भरिया डिंगी पुल सिरा तां विंगी वाट वाली की सगंदे बुरी बेहया शिबत सावड़ाई रखो कान मंड डरामाए मरण से हुजे सान गड मकर ज़ात इन जी आए अज़ीम कयो मज कुर्बान कादर कदी अर शूर यूसुफ इशारो इयो रुकुमन जटियन पुछे पक गयो इमाम हसन के दियारा ज़ार सगोरे यूसुफ के कयाए कैद तर एड़ियों कई खताऊं आवाजूं अपार माल जे मजे ले करियो उमर ख्वार जेको पार सो इश्क राजी अची ते ऐं हुते जो मज़ो को मची सदियों नफ्स ताबे हमेशा हुजन न मालिक न खालिक कियो डांडजन अबा सुन अवाई संदो अरज मूं ज़रो न तुंहिंजो कोई गरज मूं मिड़ई मोमन हिकु जहिड़ा हुजनि की हिकु ॿिए खां वाधारे लिखनि करे मर को कहिड़ो फज़ूली फ़ख़्र मिठा चो न मञे आगे जो अमर कोठाए तो काजी आली अलम शरीयत में बोरो मकर मदान कॾे मंझ किताबन सिगो मुंहुं सुना